संशय के संसार में रह लिए, भोग हजारों भोग फेरी बिना कट्या रे लखी चौरासी का फेर रे। इस संशय के संसार में रह लिए, भोग हजारों भोग फेरी बिना कट्या रे लखी चौरासी का फेर रे। हो मात पिता के ब्रह्म जीव से हरि ने बनाया यो शरीर। पहला भोग जननी माँ के पेट के मां आया शरीर। पेट का के दुख रोऊं, बहुत घणा दुख पाया शरीर। फिर पेट का के रोऊं, बहुत घणा दुख पाया शरीर। ये पाँव ऊपर ने सर नीचे ने, बहुत घणा काल रहा। छूट गे रंग राज सारे, हालत बेहाल रहा। ओ कद छूटेगी कैद मेरी, हृदय के मां ख्याल रहा। फिर कद छूटेगी कैद मेरी, हृदय के मां ख्याल रहा। फिर घोर गरम थे तार रे, मेरे लगे थे विपत के जोग फेरे बिना कट्या रे लखी चौरासी का फेर रे। क्या बात है। 9 महीने पेट में रहने के बाद एक दूसरी अवस्था शुरू होती है और वो भी भोगों में ही बीतती है। किस तरह से वर्णन किया गया है विद्वान कवि के द्वारा, भला ये बात, दूसरी बात के द्वारा कैसे? फिर 9 महीने की, फिर 9 महीने की सजा छुट्टी, पेट में ते बाहर आया। संशय का संसार मिल्या, जननी माँ का दर्शन पाया। पेट का ते दुख गया, मैं पालने ने घणा सताया। फिर पेट का ते दुख गया, पालने ने घणा सताया। फिर भूख लगे जब रोवण लगूं, मुंह ते कुछ कहना नहीं आवे। हाथ और पैर मारूं, मुश्किल से ती चुच्ची ही प्यावे। हो धंधे के मां बिजली मां मने छो में आके दूर भगावे। हो धंधे के मां बिजली मां मने छो में आके दूर भगावे। फिर पड़ा रे रहूं था अलाचार, मेरे मेरे लगे थे सहन सारे रोग फेरी बिना कट्या रे लखी चौरासी का फेर। अवस्था, जवानी की अवस्था में प्रवेश कर जाता है, जिसमें धर्म गृहस्थ का पालन करना होता है। और धर्म गृहस्थ का पालन करना सबसे बड़ी तपस्या बताई है, जो कर जाता है वो तर जाता है। तीसरी बात के द्वारा किस तरह बताया गया भला, आइए कैसे? फेर मात पिता ने पाळ्या पोस्या, फेर मैं जवान हो गया। हाँ। हानि लाभ नफे टोटे का हृदय के मां ज्ञान हो गया। घरवासे के मोह में फंस के बहुत परेशान हो गया। अरे घरवासे के मोह में फंस के बहुत परेशान हो गया। फेर 70 सन से लगी घात में, हुई चिंता आजाद रहा ना। सुख बिन खुशी, उमंग बिन हांसी, हांसी बिन उन्माद रहा ना। हेरे गई जवानी आया बुढ़ापा, सदा शरीर आबाद रहा ना। हेरे गई जवानी आया बुढ़ापा, सदा शरीर आबाद रहा ना। हेरे कसा रे खड़ा घर बार मेरे लगी, ओ 60 खर्च की खोग फेर भी ना कट्या रे लख चौरासी भाव फेर रे। क्या बात है छोरे मेरे छुट्टे छुट्टे। बहुत अच्छे उस्ताद हो। और बुढ़ापा सभी को आना है। ये बच्चे हैं, ये भी हमारी तरह, इनकी तरह बूढ़े हो जाएंगे। और जो नौजवान, जिन्हें पता ही नहीं आगे पीछे का, वो भी इस अवस्था को प्राप्त होके मोक्ष की प्राप्ति कर जाते हैं। लेकिन नौजवानों के लिए एक संदेश, एक छोरा बस में बैठा, एक सीट खाली रख रहा, बुढ़िया आई, कहने लगी, "बेटा बैठ जाऊं?" के "ना, सीट भरी हुई है अभी।" अब बेचारी सब जगह देखती देखती बोनेट पे बैठ गई। छोरे की जड़ में कोई गर्लफ्रेंड थी, आजकल बड़ा चक्कर चल रहा है, ये छोरे सारे गोत गात भी कुछ नहीं देख रहे, धुआंधार मचा रहे हैं। तो जब बैठ गई बोनेट पे, वहां लड़की बैठ गई, सामने नजर थी, देखा कि लड़की बैठा ली ड्राइवर की सीट पे बैठ गई, बल्कि बोनेट से पहले। ड्राइवर आया, कहने लगा, "भई ताई उठ जा।" कहली, "ना उठूं भाई, बड़ी मुश्किल ते सीट मिली।" कहला, "री बस चलानी आता?" कहला, "कहीं और जगह ती चला ले।" खैर, खुशामद करके बोनेट पे बैठा दी, बस चल पड़ी। सड़कें खराब हैं, ब्रेक मारा, झटका लगा, बेचारी बोनेट ते तरे आवे। और वो जो लड़की हंसे, लड़का भी हंसे। एक दो बार देखा, दो तीन बार देखा, जब सहन नहीं हुई, ब्रेक लग्या, जब गिर गई और लड़की हंसने लगी, कहली, "बेटी हंस ले, एक दिन बोनेट पे तुझे भी आना पड़ेगा।" तो सभी को इस अवस्था में आना है। आखिरी बात के माध्यम से किस तरह सचेत किया है कवि ने, आइए। क्या बात है मेरे सारंगी वाले। फिर लक्ष्मी चंद कहे, बुरा रे बुढ़ापा, इस बैरी ते क्यूकर छुटूं? छत्र सिंह कहे, सरधा कोन्या, लाठी के सहारे ते उठूं। दांत लिकड़ के टूक चबे ना, मैं भूखा मरता दलिया घोटूं। मेरे दांत लिकड़ के टूक चबे ना, भूखा मरता दलिया घोटूं। फिर इब दीवे में तेल रहा ना, खत्म तेल बिन बाती होली। जब मृत्यु के जोग लाग जा, तेली दौर घली खटोली। हेर मरती बरिया सब कुछ रह गया, एक काठ की मिली रे मझोली। हेर मरती बरिया सब कुछ रह गया, एक काठ की मिली मझोली। हेर सोरते रही परिवार।